जय डुग्गर। अस इस बेल्लै अटल ब्रिज, जेह्ड़ा रंजीत सागर डैम उप्पर पेदा ऐ, उसदा नांऽ अटल ब्रिज ऐ। अस इसलै ओह्दे पर खड़ोते दे आं। तुस पिच्छें दिक्खा करदे ओ, डैम ऐ। डैम दी हालत बी खस्ता ऐ कि पानी जेह्ड़ा ऐ ओह्दे च जां हून घटदा गै जा करदा ऐ। ते अस असल च बनी गेदे हे ग्रामालोक साहित्य अकैडमी दा। और मेरे कन्नै मेरे बड़े अच्छे दोस्त, बड़े डोगरी दे बड़े बड्डे साहित्यकार, जिंदे च रणधीर सिंह रायपुरिया, शिवदेव सिंह सुशील ते खजूर सिंह, एह् बी मेरे कन्नै गेदे हे। ते उत्थें असें केह् केह् दिक्खेआ, किस चाल्ली दी गल्ल होई ऐ। जेकर इसलै लागै सुशील होर गै न, हून बी गल्लां करा करदे हे। सुशील जी, मिगी एह् दस्सो कि हून तुस गल्ल करा करदे हे कि महाराज, केह् ऐ टूरिज्म दी, केह् पोजीशन ऐ? टूरिज्म दा जहां तक तल्लक ऐ जी, ते सारें गी पता ऐ जम्मू दा केह् हाल ऐ। सारें गी पता, तुस होई आए ओ हून। ते इन्ना खूबसूरत इलाका ऐ, उत्थें जरूरत ऐ कि लोक आन, लेकिन आन कि'यां? सड़कें दी बड़ी मुश्कल ऐ। दो बारी साढ़ी गड्डी फसी, बनी पुज्जना कोई सौखा नेईं ऐ। गौरमेंट गी चाहिदा इस पासै ध्यान देऐ, टूरिज्म आह्ली साइड, सरथल गी डिवैलप करै। चाला जगह ऐ, बड़े बड्डे मैदान न उत्थें घाऽ दे, लोक टूरिस्ट उत्थें औन, बो औन कि'यां? उं'दा प्रचार कोई करै तां ही आई सकदे न। नेईं, प्रचार दे इलावा जेह्ड़ी सारें कोला बड्डी गल्ल ऐ कनैक्टिविटी। हां, सारें कोला पैह्लें ते पुज्जना। पुज्जना बड़ा मुश्कल ऐ इ'नें एरियें च। हालांकि रौह्ने दा उत्थै अरेंजमेंट हैन, उस चाल्ली दे कुछ होटल हैन, थोह्ड़े बहुत होटल हैन। खाने पीने दा कोई उत्थै कोई ऐसी गल्ल निं ऐ। लेकिन सरकार पासै, टूरिज्म पासै मिगी निं लगदा कुत्थै कोई बनी च कोई होटल ऐ, नेईं ऐ, बिल्कुल बी नेईं ऐ। पिछले दिनें इ'नें काफी पैह्लें सरथल गी टूरिज्म मैप उप्पर लेआने दी कोशिश कीती ही कि असें उसी डिवैलप करना ऐ। उसदे बारे च किश आखगे? चलै करदा कम्म थोह्ड़ा बहुत। नेईं, किन्ना चिर पैह्लें एह्कड़ी गल्ल होई? बड़ी देर दियां चलै करदियां, अज्ज दियां गल्लां थोह्ड़ियां चलै करदियां। किन्ना चिर पैह्लें? कोई 20-25 साल पैह्लें? 25-30 साल पैह्लें दियां गल्लां चलै करदियां, लेकिन होआ तां किश बी निं ऐ। 25-30 साल च किन्ने गै गैईं अग्गें पुट्टियां न, कोई खास निं कीता। ते ओह्दे बरक्स अस दिक्खने आं ते कश्मीर च उत्थें ते पैर रक्खने दी, सुनेआ इस बारी बी, ते पैर रक्खने दी जगह नेईं ऐ। ते साढ़ा जम्मू सुक्क मसुक्का पेदा, इत्थें कोई निं आवा करदा। सन्नासर चली जाओ तुस, रस्ते खराब न। हैं, बसंतगढ़ पिच्छे देइयै अस गे, इतना खूबसूरत जगह, इतना खूबसूरत प्हाड़ी इलाका ऐ, लेकिन अफसोस ऐ कि सड़कां नेईं हैन। अस पिछली बारी बी असें, मतलब, एह् गल्ल आखी ही, लेकिन साढ़ी गल्ल सुनदा कु'न ऐ? डोगरें दी सुनदा कु'न ऐ? कुसै निं सुनी अजें तक। 47 अजें तक अस इस्सै चाल्ली चलै करने आं। हून केह् पता सुन लैन, की के अजकल सरकारां बी जेह्ड़ियां न, चीफ मिनिस्टर तक्कर लोक न, ओह्दे मंत्री धरने देन जा करदे न डिमांडें आस्तै। ते तुसें बी करना चाहिदा ओह् किश। कश्मीर आस्तै देआ करदे, जम्मू आस्तै थोह्ड़े देआ करदे न। हैं? ओह् डोगरें आस्तै कुसै निं जे देना, डोगरें आपूं बोलना पौना। जहां तक डोगरे आपूं निं बोलङन, कक्ख निं जे होना। एह् अस इस अटल सेतु दे इत्थै ब्रिज जेह्ड़ा बसोली उत्थै खड़ोते दे आं। हैं, पिच्छें साढ़ा रणजीत सागर डैम ऐ, हैं, लेकिन इत्थै केह् होआ करदा? इत्थै बड़ियां अनाउंसमेंट्सां होइयां न, हैं। पीडीपी सरकार ने बी इत्थै काफी अनाउंसमेंट्स कीतियां हियां, लेकिन कीता कक्ख निं, अजें तक कक्ख निं लब्भा करदा। और खजूर सिंह जी, शिवदेव जी, थोह्ड़ा इ'नेंगी बेर देओ हां। अच्छा। हैं? खजूर सिंह? हां जी। हां। तुस इद्धर तकरीबन औंदे रौंह्दे ओ, और है बी तुस, थुआढ़ा इलाका बी तकरीबन इ'यै ऐ। इत्थुआं हून तुस अजकल कठुआ र'वा करदे ओ बेशक, पर असल च में तुसें सनां, में तुसें दूई गल्ल इक पुच्छना चाह्न्नां। एह्दे इलावा अस बनी गेदे हे, उत्थें ग्रामालोक हा, चार जेह्ड़े लोक न शायर, उं'दे च इक नेईं आई सके की के वैदर ठीक नहीं ऐ, बरखा ब'रा दी ही, लगातार बरखा ब'रा दी ही, ओह् नेईं आई सके। पर जेह्ड़े चार सुने, और उं'दे इलावा बी किश लोकें पढ़ेआ, तुसें ते पढ़ेआ गै, तुसें उं'दे बारे च, उं'दी भाशा दे बारे च जां उं'दी शायरी दे बारे च कैसा लग्गा, में तुं'दे कोला एह् सुनना चाह्न्नां। असल च दिक्खेआ जा ते उ'नें खुद बी बोलेआ ते अस बी जानने आं कि अज्ज तगर उत्थै कुसै बी एनजीओ ने जां कुसै बी सरकारी, गैर सरकारी कोई प्रोग्राम नेईं होएआ। जे होएआ बी तां प्रापर गे ते ओहियो इक दो जेह्ड़े उर्दू आह्ले जां कोई बोलने आह्ले लोक हे, उ'नें मुशायरे अटैंड कीते। मगर कल में र्हान होई गेआ कि ओह् जेह्ड़े कुछ नमें लोक लिखने आह्ले न, कुछ पराने बी होंदे, जित्थै डोगरी, ठेठ डोगरी दे बिच ऐसियां शानदार और इतनियां खूबसूरत कवितां और वजन च बज्झी दियां और भावें भरोची दियां कवितां जेह्ड़ियां उ'नें सनाइयां, मन खुश होई गेआ, प्रफुल्लत होई गेआ। पर में इक चीज होर एह्दे कन्नै जोड़ां कि असें लोकें गी सारें गी प्रयास करना चाहिदा कि इ'नें लोकें अपने कन्नै जोड़ेआ जा, इत्थै अस जाइयै साढ़ा आन जान होऐ इं'दे लोकें कन्नै, तां जे असें इत्थै डोगरी दा इक अच्छा गढ़ बनाई सकिए। इ'नें लोकें च बी बड़ी, मतलब, इसदे बारे च बड़ी जेह्ड़ी जागरूकता दिक्खी ऐ में, ते साढ़ा फर्ज बनदा। पर दूई गल्ल तुसें टूरिज्म दी कीती, ते एह् बड़ा दुख आह्ली गल्ल ऐ कि अस बड़े बदनसीब ऐ डोगरे कि साढ़े कन्नै हमेशा दरमेज होंदा ऐ। अस बदनसीबी रेही कि असेंगी अपने लोकें दा राज निं थ्होएआ, उ'नें लोकें दा राज थ्होएआ जेह्ड़े कि डोगरें कन्नै नफरत करदे हे, साढ़ी संस्कृति, तैहजीब, तमदन कन्नै नफरत करदे हे, उ'नें लोकें दे अंडर असें पब्लिश करा करने। इस कारण में सारे डुग्गर प्रदेशी बी गलाना कि कोई ऐसी आंदोलन चलाओ कि जेह्दे कन्नै असें एह् बक्खरा कीता जा, इ'नें श्रीनगर कोला बक्खरा कीता जा, ताकि अस बी अपने डवैलप करियै। किन्ने खूबसूरत इलाके न, बनी दे इलाके बिच लाओ, सरथली, बैकन, गत्ती, सित्ती, फतेहपुर, भंडार, अग्गें ढग्गर, धमान, पनियालग, डुग्गन, और उस पासै तुस दूई तरफ चली जाओ, बलौर, बसोहली दे बिच आने आह्ले इलाके न, धारमान पर ऐ, शरण घाट ऐ, डुगनू, धार डुगनू ऐ, उस पासै बछेडी ऐ। नांऽ सुना करदे ओ, किश नांऽ ऐसे न जेह्ड़े में बी निं कदें सुने दे पैह्लें। अच्छा। एह् जेह्ड़े नांऽ सना करदे न, की के इद्धरा दे लोकल, इ'नेंगी पता ऐ। और किन्ने खूबसूरत इलाके न एह्, एह् तुस इमेजिन ही निं करी सकदे, हैं? किन्ने खूबसूरत इलाके। कन्नै भुड्डै कन्नै लगदा स्याल गै, सैलो ऐ, भिक्कड़ ऐ, अग्गें भलारा ऐ, सजारा ऐ, मतलब कितने खूबसूरत। अग्गें जाइयै सिद्धा मिली जंदे न, केह् आखदे, अग्गें धार डुगनू कन्नै। ते इस गल्लै डवैलप होने चाहिदे इलाके, ते गौरमैंट गी ध्यान देना, नेईं देना। पर इक चीज ऐ, साढ़ियां बी खामियां न, साढ़े डोगरें दियां खामियां न कि अस अपने कल्चर गी, भाशा गी खत्म करी दित्ता, ते अपना इलाका बी खत्म होई गेआ। इस पासै कुसै ध्यान देना बी निं। अजें तक उसी बगैर रड़ाया जेह्ड़ा ना, ओह् असें बच्चे गी मां बी दुद्ध नेईं पलांदी। खजूर सिंह जी, साढ़े कन्नै रणधीर होर बी आए दे न, अस इं'दे कन्नै बी थोह्ड़ी जेही गल्ल करचै जेकर एह् केह् आखदे न इस बारे च। आओ, में चलदे एह् चलदे आखना गल्ल करने। चाह्न्नां कि एह् आखदे, तुस सारे गै आखा दे सरकार ने किश निं कीता। में सारें कोला पैह्लें आखङ, सरकार ने ओह् कीता जेह्ड़ा अज्ज तक कोई निं करी सकेआ। दिक्खो, अस बनी गे, बसंतगढ़ गे, बाकी गल्लां सारियां रेहियां पिच्छें, लेकिन शराबा दियां ते ठेके जेह्ड़े न तुसें, ओह् तुसेंगी हर जगह मिलङन, हर ग्रांऽ च मिलङन। सड़क मिलै निं मिलै, सड़क केह् करनी ऐ, ठेका जरूरी ऐ। ओह् उ'नें खोह्ल्ली दित्ते दे न। कोई ग्रांऽ निं छोड़े दा बसंतगढ़ के बनी के, बनी अस गे, किन्ने अच्छे लोक न। साढ़ा उत्थै ठेका ते भूंड बी ऐ। भूंड छोड़ियै सारा गै न, कुत्थै निं ऐ। ते किन्ना अच्छा लोकें असेंगी मान सम्मान दित्ता। उत्थै काजल कुड़ी ऐ जेह्ड़ी बेचारी, ओह् काजल ऐ, दिक्खो काजल किन्ने लोक न ओह् जेह्ड़े अपने रणवीर होर न, मोहन लाल होर न, होर मते सारे लोक। होर उत्थै साढ़े जेह्ड़े मेला राम होरें जो नज़मां सनाइयां तुसेंगी, किन्नियां खूबसूरत इन्ना नज़मां। उ'नें बंदोबस्त साढ़ा कीते दा हा। राहुल ठाकुर, फिर ओम प्रकाश होर, फिर इक ओह् जेह्ड़े, केह् नांऽ उं'दा, पवन चौहान बगैरा, और जि'नें दिक्खो, इक बेचारी निक्की जेही कुड़ी 10वीं पढ़दी, अंजलि, अंजलि। बेचारी सवेरे दे लेइयै शामीं धोड़ी उत्थै रेही ऐ, और बरखा लग्गने दे बावजूद इन्नी इन्नी दूरा दा लोक आए दे, डोगरी बिच उ'नें कविता पढ़ी ऐ। और जै डुग्गर, जै डोगरी आखा करदे सारे। ते अस इ'यै सरकार अग्गें अपील इ'यै करने आं कि इ'नें इलाकें गी, पछड़े दे इलाके की न, की के कनैक्टिविटी निं ऐ, रोड्स निं हैन। रोड दिक्खो, उत्थै आखदे उसी सुक्का नाला, सुक्के नाले दी हालत दिक्खो, पानी जंदा गै निं उत्थूं दा ऐ, ना ओह्दा उ'आं सुक्का नाला। ओह् उत्थै पुल बनी जा ते लोक औन जान ते क्या चैह्ल पैह्ल लब्भै लोकें गी, पता लग्गै कि साढ़े जम्मू दे बिच किन्नियां अच्छियां जगहां न, लेकिन लोक जेह्ड़े एह्दे कोला दिक्खेआ दोस्तो, सुनेआ तुसें, सुना करदे ओ, एह् सारियां हवा च गल्लां निं हैन, एह् अस उत्थै गेदे हे, जो दिक्खियै आए आं, ओह्कड़ियां गल्लां करा करने आं। और मिगी लगदा कि तुसें बी इ'नें गल्लें पर गौर करना चाहिदा, बाकायदगी कन्नै गौर करना चाहिदा और सारें गी अपने इसलै जागने दी लोड़ ऐ, जागने दी लोड़ ऐ। जागो, जागो, जै डुग्गर।